है? दिया ल नहीं दच? दीदी ल नहीं दच? काबर रे? हैं? मम्मी खाही। मम्मी खाही? चाटत लीमू, लीमू से। फिर संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप सबके फिर से हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। तो आज के ब्लॉग में अभी फिलहाल मैं घर में हूँ। अभी दादू ये काजल पाउडर लगात हूँ मैं, काबर के क्रम गे हे, कहाँ गे? रोपा लगाए ला। तो अभी मोर करी थे, मैं जाते तक खाना खवा दे, खाना वाना खा देना दोनों जन। अभी काजल पाउडर लगात हूँ, देखो काजल तो ठीक लगे, छोटे से मस्त पाउडर। फिर दिखा, दिखा दा। अरे, अरे, पोंछ मत। दिखा। टिग, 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 टिग। तो चल, चल जी, पहले लगा रहे थे नहीं, कपड़ा भी नवा पहना दो मस्त। चला, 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 जल्दी, जल्दी। तो संगवारी हो, अभी हमन आए रहेन भाटापारा दादू ला लेके हॉस्पिटल, तो डॉक्टर कर दिखाए बर। तो मतलब तबीयत तो खराब नहीं है, लेकिन खाना वाना नहीं खाए, तो काबर नहीं खाए, का करे नहीं सही से, तो पैर दर्द करथे रात में, तो ओकर सेती हमन मतलब दिखाए बर आ गे रहेन। तो डॉक्टर के इलाज में वहाँ के वीडियो नहीं बना पाए हूँ। और डॉक्टर के इलाज के बाद हमारे एक झन भैया रिसेट करने लगल होती छोड़े वाला, तो ओकर बाद अभी हमन जाथन घर। और घर निकले के पहली रद्दा में हमन ला मिल गए भुट्टा, तो अभी हमन भुट्टा खाबो, भुट्टा लेथन, पैक करवाता हूँ घर में जाकर। ये भुट्टा, अभी भुट्टा के सेकाई करत हे, मतलब भूंजत हे। तो भुट्टा ला पैक करवा के बाद हमन निकल गेन अपन घर बर, अउ घर में चलो अब चलथन, ओकर बाद फिर आप ला दिखाथन। तो संगवारी हो, फाइनली हमन भाटापारा ले घर आ गेन। दादू दोनों, ये देखो दादू कार की, का धर दादू? दरवाजा खोल रहे हैं, चल अंदर, अंदर चलथन, चल चल चल, चलना लेकिन तो लाना चप्पल, चप्पल पहने तो चप्पल पहन के अंदर नहीं जाऊँगा। ला, आ जा, चला ना। तो ये का कल हन। तो फाइनली हमन घर आ गेन। अउ हमन वैसे गेन, अब बीच में कुछ दिखाई नहीं हो तो आप मन ला ये समझ नहीं सही वीडियो, काबर कि मैं जब गया हूँ हॉस्पिटल गया हूँ, यहाँ से जाते तक याद नहीं है कि मुझे वीडियो बनाना है। तो वीडियो बनाए ला भुला गया हूँ, हॉस्पिटल में भुला गया हूँ। जब वो बुट्टा ले बर रुके ना, तो वो मेरे याद है इसको वीडियो बना दूँ। तो डॉक्टर यहाँ के तो वीडियो नहीं बनाया करिए, तो अभी भुट्टा लें तो मेरे को तुरंत बनाया। अब अभी घर आ गए, तो घर आए के बाद देखो आते दादू कैसे। ना चलो, दीदी देखी तो इतना गारी दी रे। खा ले, तोरे। चाटत लीमू, लीमू से। तो वो ऐसे एला ए महीना के अंतर्गत, मतलब अभी तो 1 तारीख है, वो अगले महीना में भी एक हफ्ता पहले लेगे रहेंव हॉस्पिटल, तो अगर थोड़ा सा तबीयत खराब, तो अभी तबीयत तो उतना खराब नहीं है। और होय का है कि ये है ना, खाना अच्छा से नहीं खावे, तो ओकर वजह से खाना नहीं खाए तो कुछ काबर नहीं खाए करके, और प्लस पैर दर्द करथे ऐसे कहिके, तो ओको कारण से वहाँ पूछे, मतलब लेगे रहेंव देखाए बर, तो देखाए बर लेगे तो ये लोग बोले कि ये बहुत ज़्यादा खैनी खाथे, तो खैनी खिलाना है करके, जो झिल्ली विल्ली आइटम है, ओला नहीं खिलाना है। तो अभी हमन लोग का मिले, दो ठो ले रहे हैं ओकर बर भुट्टा, तो ये एक मोरे, तो एला अभी फिलहाल रख देता हूँ, फिर खाएंगे एला धर। तो ये हमर दादू के दवाई, ये हरे डॉक्टर देथे। अब एक ये हरे, तो तीन ठो दे हे हमन ला दवाई। तो ये देखो, अब इसको डेली रोज पियाए ला लगही दो टाइम। अब ये गधा जिन हे दवाई पीनी खाए। कैसे लागत दादू? कैसे लागत? अउ खाबे? काला? एला अउ खाबे? तो एक ठन ला खा ले बाबू। भुट्टा ल एक ठन भी खाए नहीं, अउ खाऊं कहाथे ला, तो मोल ला। गधा। गधा। दियल नहीं दच? दीदी ल नहीं दच? काबर रे? हैं? मम्मी खाही। मम्मी खाही? अउ मैं ह त रे? अउ मैं ह? अउ मैं नहीं खाऊं? हैं? अच्छा, गधा। मम्मी खाही, वाह। अउ मोर कर दिन भर, चलो मैं लेके तोर भुट्टा लाए हूँ, मम्मी तो याद आथे, मोर नहीं आथे। चल बेटा, कपड़ा ला चेंज करी। तो संगवारी हो, चलो पहली मैं चेंज कर लेता हूँ, काबर कि घर में रहिबे तो इतना टाइट कपड़ा पहन के बैठे में मज़ा नहीं आया। तो मैं पहली कपड़ा चेंज कर लेता हूँ, दादू के कर देता हूँ कपड़ा चेंज, नहीं फिर एकर मम्मी मोला चिल्लाही, काबर कि काली ओ ठो बढ़िया कांच धोक लाइस नवा टी शर्ट, तेला पहना दे रहेंव। आज फिर अंदर में धराइस तो ओला पहना देंव। तेला रही तो पर खैर नहीं है, काबर कि कांच धोक कोई लाथे वो एकर मोला फिर बहुत चिल्लाही तेकर ले मैं। हैं? चूचू? जा कर क्या? फिर अरे तो जा कर क्या फिर? होती बाहिर में। गधा कहीं। हाँ, गधा। तो चलो चेंज कर लेता हूँ, ओकर बाद फिर देखाथन। त कपड़ा चेंज करूँ कहाथन, त लइका मन आगे दुकान खोल के, त ई मन ला आय प्रमाण पत्रिका बर देथन। कौन गाँव के हो? हमरे गाँव के लइका, पढ़िया लइका। एकर फोटो कॉपी करत हूँ आय प्रमाण पत्र ला, ये मन ला देत हूँ, ओकर बाद फिर चेंज करबो। संगवारी हो, भुट्टा वाला हमन ला सुक्खा आलू बना दी, एकदम मैं छांटा वाटा नहीं हो तो कोच्ची टाइप कर लेते हैं। एक ठन ऊपर है, दादू के थोड़ा सा ठीक है, लेकिन का करबे, मोर आदत नहीं थोड़ा सा, तो आदमी मन मोला जल्दी उल्लू बना देथे। पापा। कैसे खाते? कैसे खाते? कैसे खाते? तो संगवारी हो, आज के वीडियो यहाँ तक, काफी इतना ध्यान में रहा, कहीं भी जाता हूँ तो मोला तो वीडियो बना करके भुला देता हूँ। तो डॉक्टर यहाँ गए तो भुला देता हूँ, पर तुम वहाँ के यहाँ पे अच्छा से मतलब इसने बना रहे हूँ डेली व्लॉग। तो I hope आप मतलब बना के वो एक चीज़ है, लइका मन ला ज़्यादा जिन है, मतलब डॉक्टर बोलिस हे कि हाँ, जो दुकान में होथे वो आइटम ज़्यादा नहीं खिलाना है। झिल्ली आइटम वो ऐसे ही। हमर दादू भी ज़्यादा खाथे, तो ऐसे खाना नहीं खावे। ये वाला बोले हैं अंडा, अंडा खवा ल, खर्चा ऊपर खर्चा है। तो एक हफ्ता के अंतर्गत 1000 रुपये के ऊपर लग गए, कहे जाए तो हॉस्पिटल में खर्चा। और अभी वाला डेली कम से कम अंडा अउ सोयाबीन के बड़ी खिलाए ला बोले हन। हाँ, तो ऐसा है, तो थोड़ा सा ध्यान देना चाहिए, हमन थोड़ा सा ध्यान नहीं देन, ओकर नाम से एकर स्थिति है। और आज मैं खाना खिलाऊँ तो अच्छा खासे उसे, तो अब मोला थोड़ा ध्यान दे के ला खाना खिला लेंगे, अगर खर्चा से बचना है तो, नहीं फिर खर्चा लग सकता है। तो I hope आप मन ला बने लगिस होही ये वीडियो, तो बने लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो, संगे संग वीडियो ला लाइक कर दो और कमेंट वमेंट तो कर दे घला करेगा। चलो मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।